ड्रीम मल्चिंग कले गुटे एकड़े 1500 ରୁ 2000 कैरेट पड़े 10 दिन बिकिनी पाला तार माने टमाटर हमर इ थल थले जे माने टाइट इतार लागि स्पेशल माने वाटर सॉल्युबल सार आसी ड्रिप लागि हमर 1261 जे 1919 जीरो कौशल चाषी यूट्यूब चैनल के आपण मानक स्वागत। आज आम आसचु पताली चाष बाबद किसी जानवर लगी आमर पताली चाष बाबद किसी चाषी भाई के पचरामा। नमस्कार नमस्कार आमर कौशल चाषी यूट्यूब चैनल के आपण स्वागत। एड्रेस टिके कहूँ। एड्रेस धरा दादर जीपी केरबेड़ा पाटनागढ़ बलांगीर बलांगीर डिस्ट्रिक्ट जेन आमर पताली चाष करुछन पहला केनो स्टार्ट करुछन केनो स्टार्ट बोले पहला आमर जेन चाष करुछन जुता जुती केते केना करा पड़ोछे पहला रोटर रे जुता है 2 बोल आपर हमर पलो रे गुटे बोल जुता है एंदा करी 4 बोल जुता है आ बेड बनै करी हमर जेन बेसल डोज रे जेनटा देवार कथा डीपी पोटास यूरिया खत दे करी माने मेड बनै करी जरी खापी करी भितरे ड्रिप अच्छे तो से अनुसार एटा चाष करा है एंदा पहले बोले तमे आगरो जुती दूछ जुती दला परे हमर बेड बनौछ। हां बेड राइजर रे बेड बोला संग संग बेड बने साला परे संग संग हमर ए ड्रिप सिस्टम करे मल्चिंग करा होची केते दिन जोछे फेर नै नै बेड मारी करी संग संग जेनटा देवार कथा माने बेसल डोज रे सेटा दे करी खापी दे करी तार माने होल मारी करी जगह होची एंदा पहले जेन बेड बनाले काकणा दिया पड़छे हेती बेड रे डीपी एकड़ पीछा डीपी 50 केजी सिंगल सुपर हमर जेनटा एसएसपी जेन আছে एसएसपी दिया है जे गुटे क्विंटल पोटास अच्छे 30 केजी और गोबर खत संग मिसेकरी ये करा है बोले ये हमर ई जेन पताली चारा जोगे छ केन तार कंपनी रो चारा है इडा साहू है सीजेंटा रो साहू है हां साहू बोले इडा तमे तो आगुरु करथिबो हां करा बोले केनता फल आसी इता तो कंपनी तो कहूची जे 10 ରୁ 15 केजी गुटे गुटे गछ आसबा बोली 10 ରୁ 15 केजी आसबा बोलछे हां आरो आसु जे गत वर्ष भी करा हेतिला गत वर्ष बहुत भल हेतिला हां गत वर्ष भल हेतिला बोले तमे केते एकड़ टोटली चाष्टा करिछो चाष्टा इहात का तो 2 एकड़ लगा है आरो 3-4 दिन छाड़ी कर फिर 2 एकड़ लगा हेबा बोले तमे 4 एकड़ करबार 4 एकड़ करबार अछि बोले 4 एकड़ रे तमे केते बोले भल लाभ मिलवा मन लागुछि अति कम रे 4 एकड़ रे खर्चा जे काटी करी 5 लाख टे आसबार कथा हां मतलब 5 लाख टका आसबार कथा या जार पैसा थिबा तार कइबार मल्चिंग सिस्टम ड्रिप रो झणे जदी साधा चाष करबा बिना मल्चिंग बिना ड्रिप रे हेडा केते क्रेट तो हमर चासी पे पारबा पताली आ अंदा ड्रिप आ मल्चिंग कोले केते पे पारबा ड्रिप मल्चिंग कोले गुटे एकड़ रे 1500 ରୁ 2000 कैरेट पले आसबा 1500 ରୁ 2000 कैरेट बाजिबा गुटे एकड़ रे हां गुटे एकड़ आ हमें साधा अंदा कोले साधा जो जगह बेले 600 ରୁ 700 कैरेट आसबा मतलब बरा 50% कमी भी हां तापर एटा काना हबा कि धरनु इटा हम धर वर्षा आसला माने बात्या आसले भी इदा स्टेकिंग करा हेतिले किछि माने क्षति नि होय आ तले जदी जोगे संग वाला काना हबा कि बेल चोक हिजबा पिटी देले वर्षा मतलब कोइबार चांस अछि हां कोइबार चांस अछि आर इटा तर माने टोटल लेखा खराब एखा नि होय जेनटा फल रहिबा सेला रहिबा हां जेनटा रहिबा फल पूरा सेटा कर रहिबा आ इधर फल केनता अछि हमर ई चारार फल माने धरो ए गुटे गुटे के 90 ରୁ 100 ग्राम सुजे आ ई साहू टमाटर गुटे क्वालिटी अछि जे हमें एता के 10 दिन तक भी बिना फ्रिज रे रखि पारमा बिना फ्रिज हां किसी दरकार नै लागे बोले गुटे चासी गुटे जदी बिकबा गुटे व्यापारी बोले माने व्यापारी नेबा बोले से धरो 10 दिन भी बिकिनी पाला तार माने टमाटर हमर ई नि थल थले जे माने टाइट एखा रहबा टाइट एखा खराब नै हो जल्दी खराब नै हो आ बोले ई जेन चारा डे आनछो साहू भेराइटी रो केते रेट पडुछे इटा हमके पड़ देला टंके 80 पैसा गाड़ी भाड़ा बडा 2 टका पडुछे बोले पिसको 2 टका पडुछे हां पिसको 2 टका बोले चारा हमर 2 टका लगा पडुछे ई गुटे एकड़ के केते चारा लागुछे 6000 ରୁ 6500 लागुछे बोले केते इटा जगह है हमर 16 इंच रे अछि 16 इंच रे हां 16 इंच रे 1.5 फुट भितरे 1.5 फुट भितरे बोले ई हमर जेन पताली चाष्टा करछो बहुत लाभ मिलवा लागि बहुत बोली भाउज नै हां हां आ हमर चासी भाई मन को टिके कहन जे केना कर चाष कोला लाभ पई पारबे तार आके बढ़ पारे चाष बाबद रे टिके चाष बाबर तो देखो निहात माने सबे ऐसे करूछ चाष बाकी ई प्रोसेस जदी करमा कमर्शियल हिसाब बोले आ टिके चासी माने टिके ऊपर कतो हे पारबे आ बोले ई जेन चाष कोना बोले हमर लेबर खर्चा केना कॉस्ट कोन देखना होई
ଲେବର କଷ୍ଟ ଯଦି ଆମର ସାଧା ବେଗାରେ ଟିକେ କମ୍ ଲାଗୁଛି। ଟିକେ କମ୍ ଲାଗୁଛି। ହଁ ଏଇଟା କାଣା କି ଦେଖ ୱାନ୍ ଟାଇମ୍ରେ ସବୁ ହେଇଯାଉଛି ଆମକେ କୁଡ଼ାନି ପଡ଼ବାନ ତୁଷାନି ପଡ଼ବାନ ଏ ଗୋଟେ ଟାଇମ୍ରେ ତାର ସବୁ ହେଇଯାଉଛି। ଗୋଟେ ଟାଇମ୍ରେ ସବୁ ହଁ ହେଇଯାଉଛି। ଯେନ୍ତା ଆମେ ଲେବର କଷ୍ଟ ଟିକେ କମିଯାମା ସାଧାରୁ ସାଧା ଯଦି କର୍ମା ବୋଲେ ଆମେ କାଣା ହେବା ଦେଖ ଜଗାମା ତାପରେ 2 ଥର ଇଡ଼ାମା। ଯେନ୍ତା 2 ଥର ରେଡ଼ା ପଡ଼ବା। ହଁ 2 ଥର ଇଡ଼ା ପଡ଼ବା। ହଁ ତାର ଏଇଟା ତ ଆମେ ଥରେ ଯେ ଯେନ୍ତା ସାର ବେଡ଼ରେ ସାର ଦେ ସାରଲ ହଁ ହଁ ନେକ୍ସଟ ଟାଇମ୍ କେନ୍ତା କରି ସାର ଦିଆ ହାସି କି ଦିଆନି ପଡ଼େ? ନାଇଁ ନାଇଁ ଏଇଟା ଦେଖ ଯେନ୍ ଡ୍ରିପରେ ଆସବା ଡ୍ରିପରେ ହେନ ମାନେ ହୋଲ ଅଛେ ତାପରେ ଇତାର ଲାଗି ସ୍ପେଶାଲ ମାନେ ୱାଟର ସଲ୍ୟୁବଲ ସାର ଆସି ଡ୍ରିପ ଲାଗି ଆମର 1261 ଅଛେ 1919 05234 ମାନେ କ୍ୟାଲସିୟମ ନାଇଟ୍ରେଟ୍ ମ୍ୟାଗ୍ନେସିୟମ ସଲଫେଟ୍ ଆମୋନିୟମ ସଲଫେଟ୍ ଏନ୍ତା ତାର ମାନେ ବହୁତ ପ୍ରକାର ଅଛେ ସାର ଅଛେ। ହଁ ଆମେ ଯେନ୍ ସାର ବି ଯେ ଦେବା ତାର ଷ୍ଟେଜ ଅଛେ ଧରୁନ ଆମେ ଏଇଟା ଜଗାଲା ଦିନୁ ଆମେ ଏହା ତାକେ 25 ଦିନ ଦେବା ଖାଲି 1919 ଦିଆହେବା। ହଁ ତାପରେ ଫୁଲ ପଲ ଷ୍ଟେଜରେ 05234 ଦିଆହେବା ଯେତେବେଳେ ହାର୍ଭେଷ୍ଟିଂ ହେବା ବାହାରବା ସେ ଟାଇମ୍କେ ଆମର ଫସଫରସ୍ ଟିକେ ବେଶୀ ଦରକାର ପଟାସ୍ ଅଂଶ ଟିକେ ଫଲ ରହିବାର ଲାଗି। ହଁ ଫଲ ପାଚିବାର ଲାଗି ଗ୍ରୋଥ କରବାର ଲାଗି ତାପରେ ମଝିରେ ବେଶୀ କରି ବୋଲେ ଦେଖ ଆମର ଟମାଟରକେ ଇ ୱିଲ୍ଡ ବେଶୀ ଲାଗ୍ସି ଆମର ଇଆଡ଼େ। ହଁ ୱିଲ୍ଡ ଆମେ ଯେନ୍ଟା ଅଛୁ ଆମର ଇ ସମ୍ବଲପୁରୀ ଭାଷା କହିବା ଗଲେ ଆମର ଝାଉଁଲା ଯେନ୍ ବୋଲଛୁଁଟା ଝାଉଁଲା ଇନ ଚାଷୀମାନେ ଟିକେ ସୋର ଟିକେ ହଁ ନି ପାଇପାରବା ଟିକେ ସେତାର ଲାଗି ଯଦି ଆମେ ଷ୍ଟାର୍ଟିଂରୁ ଯଦି ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କର୍ମା ବୋଲେ ମାନେ ଆଗ୍କେ କିଛି ଅସୁବିଧା ନି ହୁଏ ଗଜ୍ ନି ମରେ। ଆମେ ଏଇଟା ଦେଖୁନ ଟମାଟର ଜଗା ହେଇଛି କି କାଲି ଆମେ ଡ୍ରିଞ୍ଚିଂ କରାହେଇଛି ଆମେ ଡ୍ରିଞ୍ଚିଂରେ ଦେଇଛୁ ଏଇଟା କିନି 1919 ଦିଆହେଇଛେ ହ୍ୟୁମିକ୍ ଏସିଡ଼ ଦିଆହେଇଛେ ତାର ସାଙ୍ଗେ ଗୋଟେ ରୋକ ବୋଲି ଗୋଟେ ଫଙ୍ଗିସାଇଡ଼୍ଟେ ଆସି ତ ସେ ଫଙ୍ଗିସାଇଡ଼ ସେ ଦେମା ବୋଲେ କାଣା ହେବା କି ଗଜ୍ ମାନେ ଆମର ନି କନ୍ଧଲେନ ଆରୁ ତାର ମାନେ ପଛା ନି ମରେନ ବୋଲେ ଯେନ୍ତା ଅଧା ଜି ଆସି ଫଲ୍ଲା ପାଖେ ଯେନ୍ କନ୍ଦଲି ଆସି ଗଛଟା ହଁ ମାନେ ହଁ ହେଟାକେ ବସ ଆମର ଅର୍ଲି ବ୍ଲାଇଟ୍ ଆରୁ ଲେଟ୍ ବ୍ଲାଇଟ୍ ଆଉ ଗୋଟେ ଷ୍ଟେଜ୍ରେ ଫଲ୍ଲା ଷ୍ଟେଜ୍ରେ ଗୋଟେ ଗଜ୍ ମାନେ ମରି ଯାସି ଆରୁ ଗୋଟେ ତାର ମାନେ ଲାଷ୍ଟରେ ଗୋଟେ ଖାଇ ମରସି ଶୁଖି ଯାଇକିରି ଗଜ୍ ମାନେ ଫଲ ଆସିଥିବା ନା ମରି ଆସି। ହଁ ଫଲ ଆସିଥିବା ନା ମରି ଯାସି ତ ସେତାର ଲାଗି ମଝିରେ ଟିକେ ଟିକେ ଫଙ୍ଗିସାଇଡ଼ ଟିକେ ଯଦି ମାରୁଥିମା ବୋଲେ କିଛି ଅସୁବିଧା ନି ହୁଏ। ଫଙ୍ଗିସାଇଡ଼ ନିହାତି ଦରକାର। ହଁ ଫଙ୍ଗିସାଇଡ଼ ନିହାତି ଦରକାର ଟିକେ ଫଙ୍ଗିସାଇଡ଼ ମାନେ ଆମର ଅଛେ ବହୁତ କମ୍ପାନୀର ଅଛେ। ଆପଣ କେନେ ୟୁଜ୍ କରସନ୍? ଆମେ ତ ବେଶୀକରି BASFର ବେଶୀ ୟୁଜ୍ କରୁଛୁଁ। ହଁ ମେରିଭନ୍ ଅଛେ ତାପରେ ଆମର ନେଟିଭୋ ଆମର ବାୟରର ଏନ୍ତା ଟାଇପ୍ର ମାନେ କରୁଛୁଁ କଷ୍ଟଲିଟା ମାନେ ଟିକେ କଷ୍ଟଲି ପଡ଼ୁଛି ହଁ କଷ୍ଟଲି ଟିକେ ପଡ଼ୁଛେ। ବୋଲେ ନୂଆ ଚାଷୀକେ ଟିକେ ବୋଲେ କହୁନ୍ ବୋଲେ ଏନ୍ତା ମଲ୍ଚିଂ ସିଷ୍ଟମ୍ ଡ୍ରିପ୍ ସିଷ୍ଟମ୍ କଲେ ଟିକେ କମ୍ ଖର୍ଚ୍ଚ ବୋଲେ ଖର୍ଚ୍ଚା ଟିକେ ହେବା ଲେକିନ୍ ଲାଭଟା ବେଶୀ ପାଇବେ। ହଁ ଧରୁନ୍ ଆମେ ଇ ଡ୍ରିପ୍ ମଲ୍ଚିଂରେ କର୍ମା ବୋଲେ ଆମକେ ଧରୁନ୍ 1500 କ୍ୟାରେଟ୍ ଯଦି ଆସିଲା ବୋଲେ ସାଧା କର୍ମା ବୋଲେ ଆମକେ 600-700 କ୍ୟାରେଟ୍ ସରିଯିବା ତ ଯେନ୍ତା ହଉ ଡିଫରେନ୍ସ ଅଛି ମାନେ। ତମେ ଇ ଟାଇମ୍ରେ ଯେନ୍ ଚାଷ କରିଛ ଇଟା କେନ୍ ଟାଇମ୍ରେ ବୋଲେ କେନ୍ ଜଗାଲ ଆମରଟା ଏଇଟା ହେଉଛି ଆମର ଅକ୍ଟୋବର ଏଇଟା ପହଲା ଅକ୍ଟୋବରରେ ଏକା ଯାଉଛ। ହଁ ଅକ୍ଟୋବରରେ ଫାଷ୍ଟ ଜଗା ହେଇଛି ଅକ୍ଟୋବରରେ ଯାଉଛ କେବେ ଏଇଟା ତୁମର ପଞ୍ଚାମର 60 ଦିନ ଭିତରେ ମାନେ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଯାଉଛି ହାର୍ଭେଷ୍ଟିଂଟା 30 ଦିନ 60 ଦିନରେ ଷ୍ଟାର୍ଟ 2 ମାସ ହଁ 2 ମାସରେ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଯିବ 2 ମାସରେ ଷ୍ଟାର୍ଟ ହେବା ହଁ 2 ମାସରେ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଯିବ। ବୋଲେ ଏହା ତ 2 ମାସ ଭିତରେ ଏହା କେନ୍ତା ରେଟ୍ ଅଛି ଆଉ ତାର ପରେ କେନ୍ତା ରେଟ୍ ଥିବା ପତାଲି? ଏହା ତ ଦେଖ 1000 ଟଙ୍କା କ୍ୟାରେଟ୍ ଚାଲିଛି ମାର୍କେଟରେ ସେ ଟାଇମ୍କେ ଯେନ୍ଟା ରେଟ୍ ଚାଲିଥିବ ସେ ହିସାବରେ ବିକମା ବୋଲେ ହେ ଟାଇମ୍ରେ ରେଟ୍ ଥିସି କି ଟିକେ କମିଥିସି? ନାଇଁ ହେନ୍ତା ମିଡ଼ିୟମ୍ରେ ସେ 300-400 ଅଛି 300-400 ଅଛି ବୋଲେ 300-400 କ୍ୟାରେଟ୍ ପଇଲେ ବି ହଁ 300 ଟଙ୍କା ହେଲେ କ୍ୟାରେଟ୍ ହେଲେ ବହୁତ ମାନେ ଆରାମସରେ ଖର୍ଚ୍ଚା କାଟିକିରି पर एकड़ 1.5 लाख टଙ୍କା आरामसे मिलवा पर एकड़ 1.5 लाख टଙ୍କା निहाती मिलवा नी और चाषबास बाबदरे चाषबास करूथुन एंदा नुआ नुआ पद्धति हिसाब से चाषबास करूँ आउ एंदा लाभ पाउन आगे आउ बहुत आर भिडियो आनमा भिडियो के देखुथुन आउ लाइक शेयर सब्सक्राइब करूँ आ कमेंट करूँ केन चाष बाबदरे भिडियो आनमा जे जय मां समलेई जय कौशल।